होरमारिन जोहार। ओलग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ गिनती। कुँड़ुख़ गिनती एन्देर हूँ चाड़ मनी, जैसे ग्रामर नू मनी चिई डाड़ा प्रकार होले इया इदी गही जरूरत पड़ारई। तो गुचा गिनती शुरू नन्दत। निदी, निदी मतलब मनी 0, ओन्द मतलब 1, एंड़ मतलब 2, मुन्द मतलब 3, नाख़ मतलब 4, और पंचे मतलब 5। ईद जैसे मनी चिई कि पिंजका ही डाड़ा एवंदा बरन मनी तेंगा। जैसे मनी चिई फिर मेद गही एवंदा डाड़ा मनी तेंगा। तो नाम इदिन अख़ोत, ऑप्शन नू रआ खाली ओन्द, एंड़, मुन्द, नाख़। जब अख़ोत तब मला इदी ही ऑप्शन चिओत। तो एन्नेम नाम नेक्स्ट एरोत सोय। सोय मतलब मनी 6, सय मतलब मनी 7, अख़ मतलब मनी 8, नय मतलब मनी 9, दोय मतलब मनी 10। और अगर 11, 12, 13 गही अख़ना रई होले एकासे नन्ना मनो, जैसे दोय ओन्द, दोय मुन्द, दोय नाख़, दोय पंचे, दोय सय, एन्ने। फिर एरदत आगे नेक्स्ट, 1 से 20, 30, 40, 50 गही एकासे अख़ना, तो एन्दी मतलब 20, मुन्दी मतलब 30, नखदी मतलब 40, पन्दी मतलब 50, सोयदी मतलब 60। एन्नेम 61, 62, 63 होले सोयदी ओन्द, सोयदी मुन्द, सोयदी नाख़, सोयदी पंचे, एन्ने मनी। नाम और अख़दत सैदी। सैदी मतलब एन्देर मनी काली 70, अख़दी मतलब 80, नैदी मतलब 90, सुड्डी मतलब 100। अन्ने तो नमा मेन 1 से 10 तक याद नन्ना जरूरी रई, इदिम एग्जाम नू बरई। तो एंड़, एंड़ मतलब 2 मनी, एन्दी 20, मुन्द, मुन्दी 30, नाख़ 4, नखदी 40, पंचे 5, पन्दी 50, सोय 6, सोयदी 60, सय 7, सैदी 70, अख़ 8, अख़दी 80, नय 9, नैदी 90, सुड्डी मतलब 100। यानी कि ओन्द, एंड़, मुन्द, नाख़ नू एन्देर द नू दीर्घीकार जोड़ार दरा इया एन्देर 20, 30, 40, 50 कमचका रई। जैसे एंड़ गही एन्दी 20, मुन्द गही 3, मुन्दी 30, नाख़ गही 4, नखदी, तो दी लगा के 40, 50, 60 एन्ने कमचका रई। तो ई वीडियो नू इवंदम, अन्ने चैनल नू पुना रअदर होले चैनल सब्सक्राइब ननके चिके, और वीडियो शेयर ननके चिके, और कमेंट नना के तेंगके कि वीडियो एकासे लगिया। और अन्ने चैनल नू इन्ना अक्कुन गही अगर जोड़रआ, टेलीग्राम चैनल नू, अबड़र कि या डिस्क्रिप्शन नू लिंक रओ, अइय्या कालर दरा जोड़रके कालके। ई वीडियो नू इन्ना इवंदम, फिर नाम नेक्स्ट वीडियो लेके बरओत, अइय्या मिलरओत, तब तक के लिए होरमारिन जोहार।